नी तो नी पुराण टाइम में के कोई महाराज आया कथा करने। हाँ। जागरण करे, कथाओं करे। अरे। अने जावे भगत लोग कथा हुणने। हाँ। माताओं बहनों भेळी होन जावे। जावे। जड़े एक बाई कह्यो कि बाई, ये लुगायों ने कह्यो भेळी होन हिदूर जाओ? अरे। कि महाराज आया जको कथा हुणो, सत्संग हुणो। अरे। तो कि मने लेन जाओ। हाँ। कि थने क्यों माथे ऊंचावणी, थू ई लार लारे बुई आओ। आई गी संगत में। अरे। उणने वा संगत हकरी लागे कोनी। कि लुगायों तो बैठी रोज जावे जको नेड़ी बैठी, वा लारी लारी बैठी। अरे। संगत उणने हकरी लागे कोनी। वा हूगी। हाँ। हूते ही आई री उणने नींद। नींद। नींद आई ने ते जणो पाप माथे चढ़ियोड़ा, उणने संगत हुणीजे कोनी। हाँ। अठनू संगत रात री 1-2 बजे को हुयो पूर्णा आहुति। अरे। अन वो देखो दही ने घी ने मिला नवात ने पंचामृत बणावे ने। अरे। वो ते जो पंचामृत बणान कह्यो कि बाया हेंगों ने प्रसाद दे दे, हमें सत्संग समापन होगी। हमें एक तपेली रे मों वो पंचामृत लियोड़ो, चमची हूँ है जो हेंगों ने वो प्रसाद दे। अरे। वा हूती, उणने कह्यो कि हमें थू ई उठ परी, जागरण पूरो हो गयो। हाँ। अने सरणामत ले ले। अरे। वा नींद में करे, मेरे सुन पिन को लेनी, मेरे सुन पिन को लेनी। अरे। माडी हाथाळी करे पादरी। हाँ। दो चमची सरणामत दीनी। घाल दियो, पण पीणो तो दुर्गा जी उणने हाथ में। अरे। बूढ़ियों पहला रे जमाने में माताओं बहनों ऊन रा धाबळा पहरती। अरे। अच्छी अच्छी कळी रा। हाँ। धाबळो पहरने जो हाथाळी है जो घड़ दी धाबळे रे माथे। अन उठूं हुई रवाना। रवाना। घर पड़तो 7 किलोमीटर आगो। अरे। होळे होळे गी जड़े दिन उग गयो। हाँ। होमो सोरो दौड़तो आयो टाबरियो। अरे। माँ, माँ, के हाँ, के आपणे लापड़की गाडर है ने उणो घेटियो मर गयो। अरे। के सोरा मने ठा हो, राते बाबो सुन पिण दे हो ने। हाँ। जणो ही मने ठा पड़ गयो। अरे। आ तो सोरा मैं ऊन के माथे घड़ी, जणो ऊन की ऊन माथे उतरी। अरे। सोरा चार पगों माथे उतरी। हाँ। अने मैं परो पीनो तो सोरा हमें काको मारे बाप सो थारे सोगन होता ही कोनी। होता कोनी। क्योंकि सत्संग में तो हजेक रहणो। हजेक। निंद्रा झूठ कपट ने त्यागो, समड़ा ने आवे नेड़ा। नेड़ा। असत री संगत में चेतन रहणा, अमृत बरसे गहरा। अरे। मन रे कहणा सुण ले मेरा। जे तुम कहणा करी गुरों रा, बंधन कर जाई तेरा। अरे ऊंडा ऊंडा नीर अथंग जळ भरिया भरिया है अमृत बेरा। बेरा। अरे भाई रे हुगरा वे तो भर भर पीवे, नुगरों रा खाली फेरा। फेरा। मन रे कहणा सुण ले मेरा। अरे। जे तुम कहणा करी गुरों रा, बंधन कर जाई तेरा। यमुना जी के अरे। कि थी मों अवगुण है नी। हाँ। वोने निकाल दो। बारे काढ़ दो। हाँ। अवगुण बारे निकालो तो एकदम संसार आपने साफ दिखी। अरे। क्योंकि जेड़ो चश्मो लागोड़ो वे नी, एड़ो आपने दुनिया नजर आई। नजर आई। जेड़ो पियो पाणी, हाँ। ओड़ी बोलो वाणी। जेड़ो खाओ अन्न, अरे। ओड़ो हो जावे मन। मन। जेड़ो करो संग, अरे। एड़ो माथे सड़ी रंग। रंग। जेड़ी होई मति, अरे। एड़ी होई गति। गति। जेड़ा होई आसार, अरे। एड़ा मुंह आई विचार। विचार। जेड़ी होई आ दृष्टि, अरे। एड़ी होई आ सृष्टि। क्योंकि जेड़ो चश्मो लागोड़ो एड़ी आपने दुनिया दिखे। अरे। और दुनिया एड़ी नहीं है, दुनिया तो एकदम सही है, लेकिन आपणे चश्मा लागोड़ा वे गलत नजर। हाँ, रॉन्ग नंबर लागोड़ा है। इण वास्ते महात्मा लिखे है। अरे। कहवे यमुना जी महाराज खमा। कि कहणा सुण ले मेरा, जे तुम कहणा करी गुरों रा, बंधन कर जाई तेरा। आगली पाछली कर ले खबरिया, क्या तेरा क्या मेरा। अरे। आगली पाछली कर ले खबरिया, क्या तेरा क्या मेरा। अरे। अरे के हेमनाथ सुणो भाई संतो, अमर लोक में डेरा। डेरा। अरे मन रे कहणा सुण ले मेरा। अरे। और जे तुम कहणा करी गुरों रा, बंधन कर जाई तेरा। तेरा। क्योंकि अवगुण तो मों मेटणा पड़े। हाँ। नहीं तो कहने एक भाई गयो कोई जोधपुर जड़े हेर में। हेर में। हेर में होमे कोई एक उठे हेर में रेवण वाळो आदमी मिलियो। हाँ। पूछ्यो, आओ थाने ओळखिया कोनी, कयो गांव है? अरे। तो के मारो गांव तो सीबी ओलाणी उठने। हाँ। इयो। तो के मोड़ियो थे तो मोरे गिनायतो रा गिनायतो। अरे। ओळखाण निकाली, पहला ओळखाण घणी राखता बूढ़िया। हाँ। ते जणो के आज तो मोड़ियो थाने मारे घरे हालणो पड़ी ने अठे रात रुको ने अठे ही करो। अरे। वो गयो परो उणरे घरे। हाँ। रात रुकिया। अरे। सुबह उठिया, उणने बढ़िया कोई पोस्ट माथे नौकरी लागोड़ी। हाँ। सुबह वो तैयार हो नौकरी माथे जावे, ड्यूटी माथे। हाँ। उणने कह्यो, हमें गिनायतो थोड़ो ब्रेकफास्ट कर लो, नाश्तो। हाँ। अन पछे हूँ ही जाऊँ ड्यूटी माथे। अरे। तो के ठीक है, उणने पूछ्यो, आओ, थे गिनायतो रा गिनायतो। हाँ। मारे सोरे रो हगपण करणो। करणो। पहला बूढ़िया ते जणो खाली जबान ही करना आवता, हमें तो के सोरे ने देखो, सोरी ने देखो, एड़ो बेटो सिस्टम घणो। हाँ। पहला तो जबान कियो जको पक्को। उणने कह्यो मोटियो, थे तो जोणिया पेटिया गिनायतो। अरे। अन मारी बच्ची पढ़े कॉलेज में, तो थोरे सोरे रो हगपण ते। ते। हमें हगपण ते करना आया, नड़ बढ़िया हावो आयो। अरे। हमें ते जणो गी जोन। हाँ। जोधपुर जड़े हेर में परणीजने। अरे। बींद राजा बणावे ने, तुर्रा ने सापा लगावे। अरे। अन दुर्गा जी दो एक लाल पेन आसमानी घा दिया। बींद राजा ने कुण पूछे थे कितनी पढ़ो? अरे। वो तो बापड़ो हुरजवार रो स्कूल नी गयोड़ो। हाँ। पण पहला है, ते जणो वा परणीज घिरे आई, बच्ची पढ़ी लिखी होती, लेकिन संस्कारवान होती। हाँ। संस्कार होणा बहुत ही जरूरी है। धोरा धरती में आया। हमें पक्का मकान धोरा में हमें बणिया। हाँ। पहला झूंपा में रहता। अरे। बच्ची पढ़ी लिखी, इने कह रे अठे तो झूंपा। अरे। कठी दुकान में सामान रो लावण जाऊं तो कोई सामान नहीं। व्यवस्था है कोनी। मळे कोनी, पाछी गी आपरे पीर। अरे। जोधपुर जेड़े हेर में नई सड़क ने वा खटला बाजार है। हाँ। उठे गी जो के बक्सो भरियो सामान रो, हिणगार रो। अरे। टीकी न टलबा न नक पालिश न बीड़ी ने एड़ो है, बक्से भरियो सामान लियो। हाँ। अने कोलगेट वे ने। हाँ। 400 ग्राम रो आधे किलो कितो आवे? अरे, 450। हाँ, वो पाउच लियो रो भाई, 4-6 महीना हारे रेवो जेड़े हो, बीते कोनी। अरे। आई री हारे सुबह बेगी उठे जको थे पढ़ी लिखी वा कोलगेट करे। अरे। भाई उठियो, मोंडो धोळो धोळो वे कोलगेट करे। हाँ। एने के सुबह बेगी उठ न मोकण वे जो कऊं खावे? खावे कऊं है? ओ गयो भाई। अरे। ते जो मोन ते जो पड़ियो कोलगेट वाळो पाउच। हाँ। जबान माथे लगायो, बेटो मीठो लागो। अरे। एने के एकली एकली मोकण वे जो खावे, भाई ढूको जो आधो किलो कोलगेट खा गयो। अरे। मुंडा लपवा लोळ होयोड़ो आयो बारे। हाँ। बच्ची पढ़ी लिखी संस्कारवान ही, आपरे घरे धणी ने उणे कईं कह्यो कोनी। अरे। आपरी नणद ने हेलो करियो। हाँ। के बाई सा, नणद बाई सा, अठी आजो। अरे। नणद बाई के कऊं है भोजाई सा? हाँ। के वे कऊं, थारे भाई केड़ा है, मारे आधो किलो कोलगेट खा गया। अरे। के कठे? हाँ। थोड़ो कोलगेट रियोड़ो पाउच में। हाँ, बचियोड़ो तो। जो नणद ने ठा नहीं। हाँ। उणे वो जबान माथे लगायो ने बेटो मीठो लागो। अरे। उणे कह्यो, मारे भाई तो गेलो है, मारे भाई तो गोगनो है। हाँ। और कोई कोरो खावणो थोड़ी हो, तो रोटी माथे लगान ओलण करणो है। अरे। क्योंकि उणे इतरो ठा। ठा है। आगली पाछली कले खबरी आख्या, तेरा आख्या मेरा। मेरा। और के हेम ना सुनो भाई संतो, अमर लोक में डेरा। डेरा। मन रे कहणा सुण ले मेरा। एक बार बड़े भाव में जयकारो। बोल श्री जगदम्बे मात की।